शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगम्। ओम भूओं भुवं स्वः। ओम नमस्ते रुद्रमन्यवउतोतैकवे नमः। बाहुभ्यां मुदते नमः। जाते रुद्रशिवा तनूरघोरापापकाशिनी तयानस्तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिचाकशे सन्तहस्ते विवर्हस्तभे शिवाङ्घ्रित्रताङ्कुर्माहि गुंषेः पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिशाक्षा वदामसि यथा नः सर्वामी जागर्यक्ष्मगुंषुमनाशत अग्धा प्रथमो देव्योऽभिककाहि सर्वाञ्जं भयं सर्वाचजादुधान्यो धराचीः पराशुव अशोजस्ताम्रो वरुणौ तव बृहुषुमङ्गलः जे चेनगुं रुद्रावितो दिक्षुश्रिताः सहस्रशो वैखा गुंहेडैमहे असौजोपसर्पतिनीलग्रीवो विलोहितः उतैनङ्गोपादृशहार्जः सदिष्टो मृडयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुखे अथोजे असृत्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्तु उभयोर्राज्ञोर्जां माजाश्च ते हस्तैखवः पराता भगवो वप विज्यन्दनुः कपर्दिनो विसल्यो बाणवान् उतानेशन्नस्य जायिकं गदिः जाते हेद्रमे दुष्टमहस्ते बभूवते धनुहतयास्मान् विश्वतस्तमयक्षमया परिभुज परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो जैकुतिस्तवारे अस्मन्निधेहितं मा अवततनुष्टगुं सहस्राक्षसते खुदे निसृज सल्यानां मुखा शिवो नः शुमना भव नमस्तायुधायाना तथा विष्णवे उवाभ्यामुतते नमो बाहुभ्यां तव धन्वने तमुतमानोर्भकं मानौ क्षन्तमुतमानौ क्षितं मानौ वदेहि पितरं मोतमातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररीरिकः मानस्तोकेतन हे मानहायुखिमानो अस्वे खुरीरिकः मानो वीरान्द्रभामिनो वधीरिह विकुमन्तः शतमित्वा हवामहे स्वः। ओम नमस्ते रुद्रमन्यवउतोतैखवे नमः। बाहुभ्यां मुदते नमः। जाते रुद्रशिवा तनूरघोरापापकाशिनी तयानस्तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिचाकशीः जामिखुं गिरिसन्तहस्ते विवर्हस्तवे शिवाङ्घ्रित्रताङ्कुरुमाहि गुंषेः पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिसाक्षा वदामसि यथा नः सर्वामी जागदयक्ष्मगुंषुमनासत अद्य भोचदधिवक्ता प्रथमो देव्योऽभिककाहि सर्वाञ्जं भयं सर्वाश्चादधान्यो धराचीः परासुव असौजस्ताम्रो वरुणौ तव बृहुषुमङ्गलः जे चेनगुं रुद्राभितो दिक्षुश्रिताः सहस्रशो वैखा गुंहेडैमहे असौजो वसर्पतिनीलग्रीवो विलोहितः उतैनङ्गोपादृशन्नदृशन्नुदहार्जः सदिष्टो मृडयाति नः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुखे अथोजे अस्य सत्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्च धन्वनस्तु वस्त्रात्युर्जां मां जाश्च ते हस्तैखवः पराता भगवो वप विज्यन्दनुः कपर्दिनो विसल्यो बाणवान् उत अनेशन्नस्य जायखवा भूर्स्निखङ्गदिः जाते हे त्रिमिदुष्टमहस्ते बभूवते धनुहतयास्मान् विस्तृतस्तमयक्ष्मया परिभुज परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वताथो युस्तवार्यस्मन्निधेहितं मा अवदत धनुष्टगुं सहस्राक्षसे खुदे निसृज सल्यानां मुखा शिवो नः शुमना भव नमस्त आयुधायाना तथा विष्णवे उवाभ्यामुतते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महान्तमुतमानोरवकं मानौ क्षन्तमुतमानौ क्षितं मानो वदीहि पितरं मूतमातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररीरिकः मानस्तोकेतन हे मानहायुखिमानो गोखुमानो अस्वे खुरीरिकः मानो वीरान्द्रभामिनो वधीरिह गुमन्तसनितुवाहवामहे।